जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स म आप सब झन के स्वागत हे। आज की वीडियो म जानबो कि आखिर एक दो गीत मिलियन पहुँचे के बाद बाकी जन गीत हे कलाकार मन, भाई मन के, गायक मन के, वो आगे काबर नहीं बढ़ पाए अउ हिट काबर नहीं हो पाए। एकर सबसे बड़े वजह हवय, एक वजह हे, ओला जानना जरूरी हे। अउ एक चीज हे, आदमी सुपरहिट कब होथे? यूट्यूब म 10 मिलियन, 20 मिलियन चले के बाद भी आज के जेन दर्शक हे, वो कलाकार मन ला नहीं जानय, वो सुपरहिट नहीं कहलाय। यूट्यूब म जैसे 5 मिलियन, 6 मिलियन, 10 मिलियन, 20 मिलियन भी चल देथे। ऐसे ऐसे कलाकार हे जेकर गाना हे आज के डेट म लगभग 10 मिलियन, 15 मिलियन पहुँचे के बाद भी लोगन मन ओला नहीं जान पाए। एकर बड़े कारण हे, ओला आज ये वीडियो के माध्यम से आप मन के बीच रखबो। सबसे पहली तो जान लेथन कि आदमी सुपरस्टार या हिट कब होथे। त हिट आदमी यूट्यूब में नहीं, यूट्यूब में नहीं, आदमी हिट यूट्यूब के साथ साथ पब्लिक के बीच भी होना चाहिए। पब्लिक के बीच के मतलब ये कि यूट्यूब में भले 1 मिलियन मत जा रहा है गीत ह, लेकिन वो गीत ह हर गांव, हर मोहल्ला, हर छट्ठी हे, बर बिहाव जेन भी होत हे, हर जगह बजना चाहिए, लोगन तक पहुंचना चाहिए वो गीत, तब वो कलाकार के जेन नाम हे बढ़थे, अउ कलाकार जेन सिंगर हे ओला लोगन मन जानथे, पहचानथे। लेकिन यूट्यूब बस म कहूँ मिलियन गे हे, कई मिलियन गे हे, अउ कहूँ जगह जगह वो गीत नहीं बजत हे, त आदमी नहीं जाने ओला, सुनथे गीत ल, सुन के रख देथे, पता नहीं हे कौन गा हे, ये सब चीज होथे। अउ ये वीडियो के माध्यम से आप मन ला एक बात अउ बताबो कि आखिर एक दू गीत मिलियन पहुंचे के बाद, हिट होए के बाद, वो कलाकार के अउ गीत जेन निकालथे, वो काबर मिलियन नहीं जाए, काबर पॉपुलर नहीं हो पाए, एकर कारण जानबो। एखर ले पहली संगवारी मन से मोर अनुरोध हे, जेन मोर चैनल में पहली बार जुड़े होहू, ओखर मन से अनुरोध हे कि हमर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब अउ जेन घंटी के निशान हे, ओला जरूर दबा दव, ताकि अइसने नवा नवा वीडियो आप तक जल्दी से जल्दी पहुंच सके। त आवा संगवारी हो, वीडियो ला आगू बढ़ाबो। त हमन चर्चा करत रहेन कि एक दो गीत मिलियन पहुंचे के बाद ओखर बाकी गीत हे कोई भी सिंगर के, जैसे ए सिंगर हे, है ना, त एखर एक दो गीत मान ले जाए मिलियन चल दिस, बाकी गीत ह काबर नहीं जाए? एखर रीजन ये हे संगवारी हो, एक तो कलाकार मन मान ले जाए इत्तेफाक से एक गाना मिलियन चल दिस, ये एक स्टूडियो हे, ए, बी, सी, डी, मान लो एक स्टूडियो हे, है ना, ए बड़े स्टूडियो हे, ए मीडियम लेवल के गीत हे, है ना, मीडियम मतलब, ये छोटे स्टूडियो। त संगवारी हो, हिट होना रहिथे गीत ल, न तो बड़े स्टूडियो देखय, न तो छोटे। मान ले जाए बड़े स्टूडियो एखर 10 मिलियन हवय सब्सक्राइबर, अउ देखे हू आजकल के कलाकार मन करथे का, बड़े स्टूडियो हे त वहीं से रिकॉर्डिंग कराबो, त मिलियन से नहीं संगवारी, कम से कम 10,000 भी यदि सब्सक्राइबर हे वो चैनल, त ओमा हिट होए के चांस रहिथे। अउ आज के डेट में सबसे पहली बात तो ऑडियो हिट नहीं होवय, वीडियो ही हिट हो सकथे। ऑडियो होथे हिट, लेकिन 100 में 10% चांस रहिथे कि ऑडियो एकाक जो हिट हो जाए, लेकिन बाकी वीडियो काबर अपने ऊपर अपने आप ऊपर लेके देखव कि हमन जब भी यूट्यूब ला खोल के देखथन, त ऑडियो सुनत नहीं बैठे रहन। ऑडियो सुनबे कोखर, जेन हिट हे ऑडियो, अभी बतात हूँ ना, 10% जेन हिट हे ऑडियो ही सुनत बैठबे, ओहू ला, वो गीत ला सुनना है कहिके। लेकिन जब खाली समय जब बैठबे ना, त आदमी मन, लोगन मन खाली समय में बैठी, त केवल वीडियो देखी, ना कि ऑडियो सुनत बैठे रहे। ये चीज। अउ बात रहिस हे 1-2 मिलियन गीत चले के बाद आदमी कैसे हिट नहीं होवे? तो सबसे बड़ी बात तो गायक जैसे इत्तेफाक से हिट हो गए, ऊपर वाले के दया और गीत संगीत सब चीज अच्छा हो गए, हिट हो गए। तो सबसे पहली गायक ला तो अपन तैयारी अउ करे, मेहनत थोड़ा अउ बढ़ा दे, अउ अच्छा से अच्छा हो सके गीत निकाले, नया मैटर में अच्छा से गाए, अच्छा से रिकॉर्डिंग कराए, अउ माहौल ला समझे, कौन सा माहौल चलत हे। हर सीजन के अनुसार गीत दे, जैसे सावन चलत हे सावन, नवरात्रि नवरात्रि, बिहाव हे बिहाव, जेन भी मतलब सीजन के अनुसार गीत निकाले, अउ अच्छा से अच्छा गीत। अब एक गलती अउ करथे सिंगर मन, सिंगर हे जेन गायक हे मन ह, मान ले जाए कोई भी, कि बड़े स्टूडियो हो कि छोटे स्टूडियो हो, कहीं से भी रिलीज कराइस मन ह, है ना, रिलीज कराइस, मान ले जाए यहाँ से, मान ले ए से रिलीज कराइस ओखर गीत, यहाँ से हिट हो गए, है ना, यहाँ से हिट हो गए ओखर गीत ह। अब हिट होए के बाद मान ले छोटे स्टूडियो, कोई भी हिट होए के बाद सिंगर समझथे मैं तो हिट हो गया, गाना मोर चले लगी। तब ये का करथे ह, अब जब हिट हो गया, मार्केट में एखर नाम चलत हे, तो ये जेन स्टूडियो वाले हे अपन टीआरपी, अपन सब्सक्राइबर, अपन कहे जाए अपन चैनल के पॉपुलैरिटी बढ़ाए बर एखर से कांटेक्ट करही कि मोरो चैनल बर गा देवे, गा देते। कि एला कुछ लालच देही कि अतका नक पैसा ले लेबे कि तोर रिकॉर्डिंग ला फ्री में कर दो। ये जेन सिंगर हे लालच में आगे, अउ इखर मन से कॉन्ट्रैक्ट कर लीच, इखर मन से मतलब कहे जाए हाव कह दीच मला। अब यहाँ से कहीं से मान ले जाए यहाँ से हिट होए हे, लेकिन यहाँ से जाके ये रिकॉर्डिंग करात हे, ये रिलीज करत हे, ये भी रिलीज करत हे, ये भी रिलीज करत हे, त गीत हिट नहीं होए। कारण समझव, काबर तय ये ए नाम के कोई स्टूडियो हे, मैं कोई स्टूडियो के नाम लेना नहीं चाहूँ, यहाँ से मान ले जाए तोर गीत हिट होए हे, तो सिंगर के जेन कहे जाए दर्शक हे, सिंगर के चाहने वाला हे, ये सिंगर के आवाज जेन पसंद करने वाला दर्शक हे, वो कौन म हे? ए म हे, ए चैनल वाले। और जब भी वो दर्शक मन ढूंढही तोर गाना ल एमा, अब एमा त नहीं हे तो सब्सक्राइबर, तो चाहने वाला ये चैनल मन, काबर एमा हिट होए हे, त एमा तोर ऑडियंस जेन तोल पसंद करथे, तोर गीत ल पसंद करथे, वो एमा ज़्यादा हे। त एमा रिलीज करबे, रिकॉर्डिंग करबे, तो जल्दी होही। अब यहाँ से कहूँ त यहाँ प्लेटफॉर्म कहूँ चेंज करत हस, त दिक्कत होही थोड़ा। अउ ये जेन स्टूडियो वाले हे, तोर आवाज ला जेन बना हे, जेन तोर आवाज हे, ओकर क्वालिटी हे, जैसे भी बना हे, जेन ही स्थिति म तोर आवाज सुपर हिट हो हे, वो कतको बड़े स्टूडियो हो जाए, वो जेन ये फ्लेवर जेन दे हे, चाहे कतको छोटे स्टूडियो होए, जेन ये फ्लेवर दे हे आपके आवाज म, वो नहीं दे सके, ये स्टूडियो म नहीं दे सके। काबर? सबके आवाज के सीक्वेंस अलग-अलग होथे, एला पता चल गे हे, एला मालूम हो गे हे कि कतका अपन कंप्रेसर, कौन से डिले, ऑटो ट्यून कतका नक लगना हे, ये सब चीज एला मालूम हो गे हे आपके आवाज के बारे में। इमन ला नहीं होए नया। त यहाँ से यदि तरीके सी, बी, ए, डी हे, यहाँ से कहूँ रिलीज कराबे तो आवाज में थोड़ा बहुत फर्क आही। अउ पब्लिक मन ला हो सकथे वही फर्क कहूँ अच्छा नहीं लगिस, ये सब चीज ले ध्यान देना है। तो संगवारी मन से मोर अनुरोध है, जतेक भी सिंगर है भाई मन से, यदि हिट हो गए हो अउ सुपर हिट या अपन जगह म बने रहना है, त यही काम करो कि जहाँ से रिकॉर्डिंग करा है वहीं से कराओ, अउ गीत अच्छा से अच्छा गाओ, अभ्यास करो। यही सब चीज कहना रहिस आप मन से। तो ये चैनल के जेन वीडियो है, ओला लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करे करव। तो यही आशा विश्वास के साथ वीडियो ला यही में विराम देबो। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय कलाकार।